आज गोटे जाऊँ भल जगह बुलाप गलापर जाए देखी सांग पशुंट गलापर देखिए काढ़ी के बिकिन भी नहीं जाबे बिकिन भी नहीं गला ठीक है ನೋಡಿ ಮೇಕೆ ನೋಡಿ ಸರ್ ಗಾಡಿ ರೆಡಿ ಇದೆ ನೋಡಿ ಮೇಕೆ ವಾಟರ್ ಫಾಲ್ಸ್ ಹೋಗೋರ ಹೇಯ ಗಾಡಿ ಹೆಚ್ಚು ಹೋಗಿ ನೋಡಿ ರೋಪ್ ಕ್ರಾಸ್ ಮಾಡಿ ಹೋಗಿರೋ ರೋಪ್ ಇಂದ ಹೊರಗಡೆ ಬಂದು ಕೂತ್ಕೊಳ್ಳಿ ಸರ್ कर ವಾಟರ್ ಫಾಲ್ಸ್ जिया पे వచ్చి ನೋಡಿ ಫ್ಯಾಮಿಲಿ ಕರ್ಕೊಂಡು ರೋಪ್ ಇಂದ ಆಚೆ ಹೋಗಿ ಕೂತಿರೋರು चल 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 जा ರೋಪ್ ಇಂದ जीवा ना हट जा जो जगह चल वाटर पार्क जा लोक आए बसी चल वाटर पार्क वाटर फॉल्स देखिया पाई गाडर नेकी जीवो से देखे के थोड़ी हटी गाधे गाड़ी ಮೇಕೆ ವಾಟರ್ ಫಾಲ್ಸ್ ನೋಡಿ ಗಾಡಿ ರೆಡಿ ಇದೆ ನೋಡಿ ಮೇಕೆ ಹೋಗೋರ ए बा बस अछि सेटा देखिया पाई जा केते टका नियाती जणा 200 टका रहबे 250 टका लाला इतिया टमाटो न एटा न ये पालन झरना पालन के ठंडा करे फटो झरना पालन